माह रबीउल अव्वल जे समूरे महीने में बिन्ही जहाननि जे सरदार आकाए नामदार जी आमद जी ख़ुशी में आशिकान रसूल पारां झर झंग वाहन वस्ती में आका जी आमद जे सिलसिले में जश्न ईद मिलादुल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्रोग्राम मुनक़द कया वञनि था। मिलादुल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ख़ुशी में मीरपुर माथिले जे खंबड़ा मोहल्ला जे शाहिद खंबड़ा रमज़ान कोराई ईद मिलादुल नबी जो प्रोग्राम मुनक़द कयो, जंहिंमें अहले सुन्नत व जमायत जे मशहूर आलमदीन ऐं सिंध जे मशहूर नात ख़वाननि वॾे तादाद में इलाइक़े वासियुनि शिरकत कई। प्रोग्राम में आयल मुक़ररन मौलाना मुनीर अहमद क़ादरी, नात ख़वान हाफ़िज़ सईद अहमद मुस्तफ़ाई ऐं ॿियनि सरकार जे सीरत मुबारक ते रोशनी विझंदे चयो त ही कुल काइनात खुदावंद करीम ख़ल्क़ी आहे। हज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजे तुफ़ैली आहे ऐं उनजी आमद जी ख़ुशी करण वारा ख़ुशनसीब आहिनि। जन प्रोग्राम में ख़ुसूसी शिरकत करे ख़िताब फ़रमायो। प्रोग्राम में सिंध जे मशहूर नात ख़वान ऐं ॿियनि हज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान में नातूं पढ़ी नज़राना अक़ीदत जा गुल पेश करे प्रोग्राम खे 4 चंड लॻाए छॾिया। ओ कंदपुर बहेड़ा घोट खाली थींदी कान मोट, कंदपुर बहेड़ा घोट खाली थींदी कान मोट, खाली थींदी कान मोट, खाली थींदी कान मोट, खाली थींदी कान मोट। झोल भर बालख हज़ार आहे सजण जो मिलाद बेड़ा कंदो अच बार आहे सजण जो मिलाद बेड़ा कंदो अची पार। प्रोग्राम में आयल मेहमाननि ऐं समूरी जमायत लाइ लंगर जो पिणु ख़ासि बंदोबस्तु कयो वियो हो। प्रोग्राम में मुख़्तलिफ़ ॻोठनि मां सवनि जी तादाद में आयल नबी जा ग़ुलाम हथनि में सावा झंडा खणी मथे ते दस्तारूं ॿधी या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा बेज हणी प्रोग्राम में पहुता ऐं प्रोग्राम में हर तरफ़ मरहबा या मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मरहबा या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं सरकार जी आमद मरहबा जा नारा गुंजंदा रहिया। उमर कोराई, मीरपुर माथिरो दीदार आहे सजण जो मिलाद बेड़ा कंदो अची।